जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला। मैं सोनिया निषाद स्वागत करत हूँ आप मन के आपके अपन यूट्यूब चैनल हमर छत्तीसगढ़ी व्लॉग में। संगवारी हो, अभी हमन ह जावत हन राखी बांधे बर। आज राखी के तिहार हरे, त जम्मो संगवारी मन ला रक्षाबंधन के, हमर भाई बहिनी के मया के तिहार राखी के गाड़ा गाड़ा बधाई। तो फिर देखू संगवारी हो कि कौन कौन हरे हमर भाई, अउ मैं के झन ला राखी बांधत हों तेला, पूरा व्लॉग में बने रहू। चलो मिलथन फिर। ये समय रक्षाबंधन के त्यौहार ला 2 दिन के हे कि कहाथे संगवारी हो, 30 तारीख के अउ 31 तारीख के। त मैं जो है रक्षाबंधन के तिहार ला 30 तारीख के ही मनात हों। 30 तारीख यानी कि बुधवार के दिन ही सब भाई मन ला राखी बांधे हों। अउ कोन कोन मन ह राखी के तिहार ला 30 तारीख के मनाए हो, तेला कमेंट में मोला बताओ। मोर राखी के थाल ह सज के तैयार हो गए हे संगवारी हो। कमेंट में बताओ मोला कैसे दिखत हे तेला। अब कार्यक्रम होथे हमर राखी बांधे के। तो फिर हमर यहाँ मोर बड़े बहन भी आए हुए हे राखी बांधे बर, तो हमन तीनों बहन तीनों भाई ला राखी बांधत हवन। जैसन कि आप मन देख सकत हो संगवारी हो, पहले हमन आरती उतारत हन, फिर टीका के साथ में राखी बांधबो। ये ननचुनिया ला देख, अपन मामा के गोद में बैठ के कतना खुश हे। और जिधर भी कोई भी कार्यक्रम चलत हे, जो क्रिएटिविटी होवत हे, सब साइड ला मुड़ मुड़ के देखत हे और देख देख के बहुत खुश होथे संगवारी हो। और ये भी बोलत हे कि मोर में टीका काबर नहीं लगात हो, मोर में राखी काबर नहीं बांधत हो, ऐसे करके टीका लगाए बर अपने सिर ला ही आगे कर देथे और हाथ ला भी राखी बांधे बर। अब राखी बांधे के प्रोसेस स्टार्ट हो गए संगवारी हो। सोनू बड़े भाई ल बांधिस हेवे, दीदी ह मनीष भाई ल बांधत हे। और मैं ह खोखा में और पन्नी में जितना भी राखी हो, सब ला निकाल निकाल के एमन ला देवत हों। फिर मोरो बारी आही, मैं भी बांधहूँ राखी ला। देखो अब का होथे। छोटी दीदी ह छोटू भाई के में राखी बांधत हे, सोनू ह फिर मनीष भाई के में, फिर अब बारी आथे मोर। अब मैं भी स्टार्ट करे हूँ मनीष भाई से, पहली ओला मैं राखी बांधे हूँ, फिर बांधहूँ मैं ह छोटू भाई ला। फिर छोटू भाई बोलथे कैमरा साइड ला देख, कन पोज दे, तो फिर ये दे साथ में फोटो खिंचाए के भी कार्यक्रम होवत हे संगवारी हो। वैसे भी ये तो हर कार्यक्रम में जरूरी छे फोटो लेना, एक यादगार पल होथे, फोटो खिंचवाना तो जरूरी ही होथे। फिर आगे हमन ह दूसरा पारा में मंटू भाई ला राखी बांधे बर, और वो ये हंसत हे कि थाली ल कैसे एक बार सीधा घुमाथो, एक बार फिर कैसे उल्टा घुमाथो करके। लेकिन मोला तो एकर साथ में मजाक करे बर बहुत अच्छा लगथे संगवारी हो, बहुत ही अच्छा हे भाई ह। तो फिर छोटी दीदी और मैं दोनों झन ह मिलके आरती करे हन, फिर राखी बांधत हन। और ननचुनिया ल देखो, एकर नज़र कहीं और नहीं, सिर्फ मिठाई में रथे। हर तरफ से सिर्फ ओला मिठाई खाए में ही मजा आथे संगवारी हो। और देख ले, अभी भी मिठाई ले ही पकड़त रहिस हे। चल टीका लगा, टीका। गुलाल के टीका कैसे लगाथे? ए दे टीका। वो देख नाना लगावत हे। ये, हाँ, ये। चल तहू लगा बेटा। चल। राखी। एला पकड़, मिठाई पकड़। कटोरी से पकड़, नाना दे, नाना दे। चल, पैर को लाओ नाना, पैर को लाओ नाना, सामने लाओ नाना। हाँ, चल बेटू, चल प्रणाम कर, प्रणाम कर, नाना, नाना प्रणाम कर, जय कर, जय। दोनों हाथ में, दोनों हाथ में, दोनों हाथ में। जय। अब बारी आथे राखी बांधे के तनुष के। तनुष जो कि हमर परिवार के सबसे छोटा बालक हरे, जेला बांधत हन अब राखी। यहाँ पे तनुष ला राखी बंधवाए से ज्यादा खुशी अपन भांची के साथ में खेले से हे। एती हमर राखी बांधत हन, ओती ये अपन भांची के साथ में खेलत हे। अब बारी आथे मोर, तो फिर मैं भी ह तनुष ला राखी बांधत हों और ओला एक ठो नहीं, मैं ओला पूरा एक कटोरी मिठाई देव संगवारी हो, जैसन कि आप मन ह देख सकत हो। और देव तन बहुत खुश हो गे रहिस हे। अब हमन ह अपन छोटे दादा के फोटो में भी राखी डालत हन संगवारी हो, काबर कि वो जब जीवित रहिस हे तो भी हमन ह राखी बांधत रहे हन। अब देखो, अब बारी हो गे हमर जाए के, तो फिर ननचुनिया अपन मामा ला अब्बा करके टाटा करत करत निकलत हन। अब महामाया मंदिर से प्रसाद भी लेथन संगवारी हो, पुजारी ह प्रसाद बांटत रहिस हे। अब सब जगह से घूम फिर के आ गे हन हमन ह वापस अपन घर। तब ननचुनिया बांधत हे अपन नाना ला राखी। अब पहले तो टीका लगाही, आरती कर डालिस हेबे। अब बांधही ओ अपन नानी के साथ में मिल के अपन नाना ला अब राखी बांधत हे संगवारी हो। ये हरे हमर बुआ, यानी कि हमर ननचुनिया के नानी, जो कि नाना ला, अपन नाना ला बांधत हे अभी राखी। अब बारी आथे आशीर्वाद लेके, तो फिर आशीर्वाद भी ले डालेन संगवारी हो। फिर देखो आप मन ह अपन नाना ला मिठाई दीस जरूर, लेकिन वही हाथ से वापस लेके ननचुनिया ह अपने ही खा लिस हे संगवारी हो। आज के मोर व्लॉग वीडियो में बस अतनीच संगवारी हो। ये वीडियो कैसे लगिस हे तेला आप मन कमेंट करके जरूर बताओ। और वीडियो अच्छा लगिस होही तो फिर ओला लाइक कर दो, शेयर कर दो, सब्सक्राइब जरूर कर दो और साथ ही बेल आइकन ला भी दबा दो, ताकि और भी कोई नया वीडियो लाऊँ तो फिर सबसे पहले नोटिफिकेशन आप मन ला मिले। और जल्द मिलबो एक नए व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।